चाची, इतने धक्के खाए बाद भी तम क्यां की बाट देखो? तमने लागै है कि इसका परथा हो जाएगा? मेरी बात मानो, माला छोड़ो, इसका ना फंदा घालो और गाडर पर टांग दो। थारा भी पैंडा छटेगा और मेरा तो छटेगा ही छटेगा। पंडित जी, फिर के बात होगी? कमी तो सब में होवै है। चाची, मानूं हूँ कमी सब में होवै है, पर क्या इतनी? बाकी इसमें एक खूबी जरूर है, अक इसमें कोई खूबी नहीं। देख चाची, मन्नै अपनी ओड़ तै पूरी कोशिश करी। इब अगले हर बार अलग-अलग बहाना बना के टाल कर दी, तो इसमें मेरी क्या गलती? हाँ, मानूं हूँ, एक जगह मैंने टाल करी है, क्योंकि उड़ै छोरी गलत थी। खामखा इसनै ले जाके पहाड़ पर तै धक्का दे दे है, आवै गिंडू खा के रड़ता। कोई बात ना, बाकी के कर सकै हैं। अच्छा, नू बताओ, मतलौडे आळा का के रह्या? के रह्या? देखते नू बोले काला है। एक ऑप्शन बच रहा था बाकी, बिहार का। वो छोरी तै इसका फोटो दिखाया, देखते गोली खागी। फिर पंडित जी, कोई रास्ता नहीं? ना ना पंडित जी, पीस्यां नै तो रहण दो, इसा तो आपका भी भाड़ा लग गया होगा आण में। ना चाची, पीसे ल्यो तम, पीसे तो तमने लेणे पड़ेंगे। अर ना किराए पे बंदूक ल्याओ अर गोली मार दो साले के। ओ, साला किसने कहा है? साला नहीं, काला, काला, काला। ऐसा मत करो पंडित जी, कदे तो रास्ता काढ़ो। रास्ता तो है चाची, पर तुम मना कर दोगे? ना ना, हम क्यों मना करेंगे? हम तो चाहवां सां म्हारे छोरे का घर बस जा, शहर बेशक उजड़ रहा हो। हमने भी सुख हो जाए पंडित जी, टाइम पर रोटी पोटी मिल जाएंगी हमने भी। और के, घर में चहल पहल रहेगी। छोरी पाकिस्तान की है। हमने ना चाहती चहल पहल, म्हारा तो अंधेरा ही ठीक सै। ये के हो गया माँ, छोरी पाकिस्तान की है, बहू तो आ जाएगी। मैं दुश्मन देश की छोरी अपने घर में नहीं बड़न दूंगी। मैं सच्ची देश प्रेमी हूँ, मन्नै अपने छोरे तै ज्यादा अपना देश प्यारा है। अरे भाई। इसी तीसी करा गया तेरा भाई और इसकी लुगाई। हाँ भाई, के करना फिर थारा? देखो, 11 से ब्याह करवाने थे मन्नै, वे मन्नै करवा दिए। एक 18 और ओट रखी थी, करवाते हो ठीक सै। नहीं तो पंडित जी तो रिटायरमेंट लेवै हैं। मेरी माँ तो ऊँ ए पागल हो रही है पंडित जी, थम बात ना आगे बढ़ाओ। बात तो बढ़ी पड़ी भाई, चढ़ने की तैयारी करो जहाज में, पीसे काढ़ो टिकटां के। कैसे जाओगे? मैं तो बरात धूमधाम तै लेके जाऊंगा, पहली बार ब्याह हुआ है मेरा, कम तै कम पाँच सात आदमी बरात में जाएंगे। क्यों भाई? हाँ। मेरे लेखे 500 की जगह चाहे 1000 ले जा, मन्नै कोई दिक्कत कोन्या, पर बंदे गेल्यां लाख लाख रुपए काट दो भाई। अंकल जी। अंकल नहीं हो, पंडित है। ओ सॉरी पंडित जी, ऐसा नहीं हो जा, ले आप आओ, कर यो लेगा। या के बात हुई भाई, जब ले के मैं आऊंगा तो मैं ही कर लूंगा, इसने क्यों करने दूंगा? ब्याह की बात चल रही है ना पंडित जी? देख, ये लक्षण है इसके, जब तक इसका ब्याह ना होता। कोई नहीं पंडित जी, आप ठंडा खाओ। ठंडे का के खाऊं यार, ठंडा खाया नहीं जाया करता, पिया जाया करे। हाँ, ठंडा रे। आप बात नहीं समझे पंडित जी, आप अर यो चले जियो और मैं रपिये दे दूंगा। अच्छा, फिर तो कोई दिक्कत नहीं, बिजनेस क्लास में लेके चलूंगा तने। बिजनेस क्लास आया है। तो भाई मैं क्या करूं, जहाज वाले तने चढ़ाण तै नाट गए, न्यू बोले जहाज में चढ़ाण के लायक कोन्या, यू बल्ली चढ़ाण के लायक सै। और ये रुपये भी अपनी गोज तै लाण लाग रहा हूँ मैं, टिकट के रुपये और मर गए। कोई बात ना पंडित जी, शान है आपका, थारे करके मेरा घर बस जाएगा। तो फालतू दिमाग मत खराब करे, आराम से बैठा रहे, ठीक है? ठीक है पंडित जी। हाँ। हाँ, उतरो। याड़े तारोगे? कांदा और भीतर तारूं। चल, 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 यो तो वही है। चल, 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 चल। पंडित जी। हाँ। बाहर तो और सीधे कोथली तो पहुंचाऊंगे ये। तेरा ब्याह हो जाओ थोड़ा है, हैं? सीधे कोथली की ओर बढ़ रही है। पूछनी तो पड़े है। मत पूछा तू, चल। रुको। कौन हो तुम? जबरू फ्रॉम पन्नाना। यहाँ पाकिस्तान में कैसे? वो मैं पंडित जी। मौलाना जी के साथ आया था। पक्का मुसलमान लगता है ये। वो कैसे जनाब? दिख नहीं रहा, सड़क पे ही नमाज पढ़ रहा है। ये कौन है मुल्ला जी? ये हिंदुस्तानी है। ये हिंदुस्तानी हमारे देश में। और हिंदू भी है। हिंदू? जनाब, ना करें ऐसा, धर्म परिवर्तन के लिए तो लेके आए हैं। हाँ, हाँ, हाँ। माशाअल्लाह, माशाअल्लाह, अल्लाह तुम्हें जन्नत में जगह देगा। वाह। हिंदुस्तान में रहने के लिए करना पड़ता है। बहुत चालाक हो मियाँ जी। रुखसाना बेटा, देखना गेट पर कौन है। हाँ जी, कौन? मैं वो रिश्ते। फरिश्ते? अब्बू, मौत के फरिश्ते आ गए। मौत के फरिश्ते, मौत के फरिश्ते, मौत के फरिश्ते। बस इन्हीं की वजह से रुखसाना का निकाह जल्द से जल्द करवाना चाहते हैं। अब्बू का क्या पता, बाज की तरह पता नहीं कब निकल जाए, इसलिए हम चाहते हैं अब्बू की विदाई से पहले रुखसाना की विदाई हो जाए। हैं? विदाई। जो भी रुखसाना को देखने आया, उसने बहुत लंबा टाइम मांगा है, लेकिन हम ये चाहते हैं हमसे पहले रुखसाना का निकाह। हाँ, हाँ, मैं तो इब भी ले लूंगा हाथ और ले जाऊंगा अपने साथ। देख रहे हो अब्बू, लड़के को शायरी का भी शौक है। इरशाद, इरशाद। बस एक शायरी हमारे अब्बू के लिए हो जाए। क्या दिक्कत, फिर सुना दे ना। हाँ, हाँ, सुनाओ बेटा, सुनाओ। लंबी सड़क लाहौर की। हमें लड़का पसंद है, क्यों अब्बू? ये है रुखसाना। वा तो मैंने गेट पे देख ली थी। मौलाना जी, लड़के की नजर तो इसकी शक्ल से भी गंदी है। बात सुनो भाईजान, शक्ल चाहे कितनी भी गंदी हो लड़के की, चुत्तड़ और चरित्र दोनों बिल्कुल साफ हैं, तांबे की तरह। तांबा? बर्तन। बर्तन से याद आया, रुखसाना को खाना बनाना तो नहीं आता। खाना नहीं बनाना आता? फिर के गू खावांगे हम? गू से याद आया, लड़का करता क्या है? काम तो सारे खराब ही करे है। लाजवाब ही करे है, लाजवाब। क्या? एक तो भट्टा है जी। ये तो इसके रंग से पता लग रहा है। और दूसरा यो टायरों का बिजनेस कर रहा है जी। टायरों का बिजनेस? हाँ जी, पंचर लगाया करे। उफ, ये सुराख बंद करने की आदतें। लगता है लड़के को सुराख पसंद नहीं है। हमारे पुरखों को भी सुराख पसंद नहीं थे। आजकल वो इंडिया में पंचर लगाते हैं। पंचर से याद आया, कुछ बात करनी है तो कर लो। इसमें पंचर पे याद आने वाली कौन सी बात है? हाँ जी, करनी है बात तो। जाओ रुखसाना, अब आप बताओ मौलाना जी। बस भाईजान, नजराने के तौर पे निकाह के बाद एक अंगूठी दे देना। हाँ तो बताओ जी। रंग काला था जी। काला? कितना काला? आपने आज तक जितनी भी काले तै काली चीज देखी है ना जी, वो उन तै भी काला था। और किते किते तो बाल भी उड़ रहे थे। एक मिनट, पहले तो न्यू बताओ, खू के रहा है? मेरा छोरा। सगा? और के गोद लेऊंगी? और गोद लेऊंगी तो थोड़ा ढंग का लूंगी। या भी बात है। बाकी लास्ट बार कद देख्या था? कल शाम ने देख्या था आखिरी बार, जब का ए गायब है। उस तै पहले भी कदे गायब होया? रोज होवे है, 6 बजे पाछे, और तड़के सूरज की पहली किरण गेला दिखे सै, माड़ा माड़ा हा। फिर दिखा क्यूकर? ट्रक आली लाल टेप ला रखी सै उसके। किसी छोरी के चक्कर चक्कर तो नहीं था? चक्कर? एक छोरी तै बात करया करता। उस छोरी ने जब वो पहली बार देख्या ना, इसा चक्कर आया, आज तक चक्कर में है। अक किसा घम चक्कर था। अर आप न्यू कहो उसका चक्कर है। कोई नहीं। हम भी देखें के चक्कर है। एक तो आप जाओ, कल तै हम ढूंढना चालू कर देंगे। रिश्वत की बाट देखोगे? मन्नै बेरा है, बिना रिश्वत के काम नहीं करो तम। रिश्वत ना, के बेरा के लेंगे? इब 6 बजण आले हैं और अंधेरे में दिखणे का नहीं। के बेरा अंधेरे में के पकड़ लें हम? अच्छा, ठीक है जी। एक मिनट, एक मिनट मैडम जी, एक थोड़ा पर्सनल सवाल पूछना था आपसे। आप कदे वेस्ट इंडीज गए हो? ना, क्यों, के बात थी? बस वैसे ही पूछूं था, बाकी जाइयो भी मत ना, बहुत गर्मी पड़े है वहाँ, काले हो जाओगे। आपने खाणे में के पसंद है? गुलाब जामुन। मन्ने देख के कहो है ना। गू नहीं, गुलाब जामुन पसंद है मन्ने। आप कितने पढ़े लिखे हो? मेरा मानना तो यो है जी, माणस का पढ़्या होणा जरूरी नहीं है, माणस का कढ़्या होणा जरूरी है। इसलिए मैं पढ़्या नहीं, मैं कढ़्या होया हूँ। हाँ, कढ़े हुए तो दिख रहे हो आप। ना ना, कढ़्या ओड़ नहीं, काढ़्या ओड़। घर क्यां नै घर तै काढ़्या ओड़। कदे आप भी घर तै काढ़े हो घर क्यां नै? नहीं। अच्छा, मैं एक बात पूछना चाहूँ हूँ, थारे मुल्क में इतने लड़के हैं, तू उन्हें छोड़कर दूसरे देश में ब्याह क्यों करना चाहवे? मौलाना जी ने बताया नहीं आपको? ना। अरे कितनी बात करेगा, नीचे आ जा, बाकी घर जाके कर लिए। एक मिनट, मन्ने ना इन तै सारी बात कर ली, बस ईब करना रह गया तो ब्याह, और वो आपां घरां जाके कर लेंगे। मान गए सारी बात? हाँ, चल आ जाइए। लेण देण की बात भी तो करनी है। भाई, लेण लेण की बात करनी है, और वा भी छोरी तै, वा अपने आप बता देगी घरां के चाहिए है, कुर्सी, मेज, टेबल। और रही बात देण की, वा तू मेरे तै कर, गुट्ठी, चैन, रपिये, के देगा? ठीक है, वापस जाके कर लेंगे बात। अच्छा जी। अच्छा जी, चल, राम राम। आजा। इसने तो मेरे तै दे दे। मेरा तो न्यू डर हो रहा था, कदे आपां बॉर्डर पर ना ठा ज्यां। क्या मैं ठा ज्यां, जब मैंने सेटिंग कर रखी थी सब क्यां की, खामखा टेंशन ले रहा। बढ़िया। रुको। पीछे आओ। मरवा दिया इसने। मन्ने के बेरा था। ये मेरा बुरखा उलझ गया, एक इसने सुलझा लिया। या तू बोली थी? दोबारा बोली एक बे। बोल तो रही हूँ, इसे सुलझा दो। क्या हुआ? डर क्यों रहे हो? पंडित साले, पंडित साले। मन्ने के बेरा था, तू, तेरा ब्याह भी ना हुआ इसके बिना। तन्ने धोखा करा मेरी गैल।